Hello. Hello, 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 hello. चालू, काही हरकत। बेसो सेवन पालक निवारण कृपया करन। हरि ओम। एवढी द्या जाव, दी, दी भैया, एवढी द्या। हात जोडलो। महाराज की जय। संत शिवचरण महाराज की जय। महाराज की जय। महाराज की जय। चालू। हरि ओम। सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं। नमस्ते देवदेवेश तेजोरासे जगत्पते क्रियमाणा मया पूजा गृहाण सुरसत्तम। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। शरणागत दीनार्त परित्राणपरायणे सर्वस्वार्थी हरे देवी नारायणी नमस्तुते। सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ती समन्विते भवभयत्रासिनी देवी दुर्गे देवी नमस्तुते। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। बोलो सेवालाल महाराज की जय। गुरुईश्वर सिंह भगवान की जय। संत शिवचरण महाराज की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। पत्रिका के कार्यक्रम। करताणी सज्जनो, आज हमार स्वर्गीय झिपाबाई शंकर पवार इंदूर तेरावेरी निमित्त आपण सारी गामी गामी जमी हरिभक्त पारायण भजनी मंडळ, सारी सगासेण, इष्ट मित्र गणगोत सेवेन आपण आज हे पवार परिवारेम दुःखेम आपण शामिल वेगे। करताणी उंदूर चार बेटा, पाच बेटा, श्री पांडुरंग शंकर पवार, श्री उल्हास शंकर पवार, नामदेव शंकर पवार आणि श्री गोविंद शंकर पवार आणि श्री गोरख शंकर पवार असे पाच बेटा आणि चार बेटी असो ही पवार परिवार छ। देखो, पवार केतनी की बापून घणो उत्साह येतो। पवार म्हणजे मारो परिवार। हा, भावकी, भावकी। देखो, बापूजी कहते थे कि पवार कितने की मार कुळ आवो। यत्र यत्र कुले चैव एको भवति वैष्णव, कुलं तस्य पापैर्मुक्त तन्न मोक्षगामि वै। शास्त्रेम कच, कुळ किती पवित्र वच, कुळ। तरी पवित्र तयाचेची कुळाभिजात्ये तेची निर्मळ, जे जन्मले याचे फळ तयाशीच जोडले। जन्म दुःख, जरा दुःख, जाया दुःख पुन पुन, अंतकाल महादुःख, तस्मात् जाग्रत जाग्रत। इह संसारे खलु दुस्तरे, कृपया पाही पाहे मुरारे। जे जन्मच ओन मट मरण ही अटळच। शिवचरण बापू कच, मरेवाळो जन्म लेव, मरेवाळो जन्म लेव, जन्मेवाळो मर जाव। अनिवार्य न केव पाव जन्म मरण नित्य, जन्मा पाठी मरण आणि मरणा पाठी जन्म। सुख, आपण या संसारेम सुख देखरेचा। सुख म्हणजे थोडा, वास्तविक जर सुख देखे तो थोडाच, पण दुःख ही पर्वते समानच। कारण शरीर दुःखाचे कोठार, शरीर दुर्गंधीची तार, नाही अपवित्र शरीर ऐसे। हे शरीर सरीक अपवित्र काई छेनी, पण पवित्र केती है? ईश्वरसिंग बापूर नामेती, सेवा भायार नामेती पवित्र है। पवित्र नाम पवित्रेषु मंगलानां मंगलंच दैवतं देवतानांच भूतानां एवं पिता। करतानी बापूजी केरे, पेली विनंती तोना गजानंद। हरी पेली विनंती तोना। हरी पेली विनंती तोना। हरी पेली विनंती तोना। शायक शास्त्र 18 पुराणे मा। हरी पेली विनंती तोना। करतानी बापूजी केरे, शायक शास्त्र 18 पुराणे म, नाम गाऊ हरी तारो र। चार वेद, सहा शास्त्र, 18 पुराणेरो सारच काढन गुरु रंग लायू र सेवा भाया। प्रत्येक कडीम बापूजी, आज बापूजी तम गाथा खोलो। गाथा जन खोल्या जन आपण माथा जागे पाय। आपण गाथाच खोला नाही तो माथा किमी जागा आवळेस। तो माथेन जागे पाय बापूर ईश्वर भजन मालाच। बापूर गाथा खोलो। नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी। अरे एक तरी ओवी अनुभवावी। जसं ज्ञानेश्वर महाराजेर एक भजन, एक भजनेर जर कडी किंवा भजनेर ओवी, एक जरी ओवी जर अनुभव मिळ्या तो जीवनेर उधारे हो। जो भजन्यान ईश्वरसिंग बापूर एक जर कडी भजनेर कळगी तो जीवनेर उधारे हो। आपण काही भजन, भजन केन कच, कीर्तन केन कच, ऊज आपण कळरो कोनी। कीर्तन हे नामघोष, जेथे कीर्तन हे नामघोष, करीती निर्लज्ज हरीचे दास, सकळ वतंबले रस, तुटती पाश भवबंधनाचे। दी प्रकारे बंधन रच कच, दी प्रकारे बंधन। विश्वनाथ महाराज दी प्रकारे बंधन, शरीर बंधन आणि भावनेचे बंधन। शरीर बंधन काही काहीच फसली, नकली आणि असली। तीन प्रकारे संबंध संसारे, फसली, नकली आणि असली। फसली म्हणजे काही? फसली म्हणजे नातेवाईकेरो, संपत्तीरो संबंध। म्हणजे एकमेक पेनार काळेम लोक काही कर, एकमेक विश्वास करते ते पेनार काळेम। अब विश्वास रेगोच काही? कोनी रेगो। सारी अधर्म कररे, सद्धर्म कोनी रेगो। बापू केत ने, सद्धर्मेती करो कमाई, नेकीती पेट भरो र। गोविंद गोविंद हर घडी भजो, संसारेरो कारज सारो र। संसारेरो सार काहीच, आसार काही आपण कळरो कोनी। करतानी फसली, फसली म्हणजे नातेवाईकाचा, संपत्तीचा जो संबंध आहे तो फसली संबंध। म्हणजे नकली, नकली म्हणजे देहाचा संबंध, देहेरो संबंध ये जन्मे पुरती, एकच जन्मे पुरती म्हणजे नकली संबंध। अब असली संबंध केती? ईश्वरसिंग बापूती जोडो, सेवा भायाती जोडो। असली संबंध देवाचा, जीवाचा, संताचा आणि बापूचा कायमचा संबंध जोडा, ई असली संबंध। जब तक नाता जगत में, तब तक भक्त न होय। नाता तोडे हरी भजे, भक्त कहावे सोय। करतानी बापूजी केरेच, शायक शास्त्र 18 पुराणे मा। हरी पेली विनंती। आजूबाजूती देवी देवता। हरी पेली विनंती। लगावा। ओरो गरज सारू रे। अरे विनंती। रे गुरु दया करो हमारे रे। गुरु ईश्वर सिंह करुणा कर रो। धर्म से सलवारो रे। विनंती। हॅलो। पहिल्यावानीच आवाज राहू दे, बदल करू नको त्याच्यात। Hello, hello. हा। मातृ पितृ देव रे हमारे। लागत प्यारे प्यारे। मातृ पितृ देव रे हमारे लागत प्यारे प्यारे। मातृ पितृ देव रे हमारे लागत प्यारे प्यारे। मातृ पितृ देव रे हमारे लागत प्यारे प्यारे। बापूजी केरे, मातृ पितृ देव हमारे लागत प्यारे प्यारे। अब कलियुगेम केनी प्यारे लागरेच काई? याडी बाप केतनी की काटरेच, याडी बाप के की काटरेच। शत्रू बापासी वैऱ्यासारखा वागतो, ऋणी बाप त्यास सांभाळतो। बाप काय करच? बेटारो संसार उभो करच। ऊज बेटा घरेर भार जर पडगो तो याडी बापेन भूल जावच। आपण केव कराचा, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, अन तयाचा हरिख वाटे देवा। सात्विक पुत्र ये करता वन भाग्य लागस। भाग्योदयेन बहु जन्म समार्जितेन सत्संगमेव लभ्यते। करतानी बापूजी केरे, मातृ पितृ देव रे हमारे लागत प्यारे प्यारे। मातृ पितृ देव रे हमारे लागत प्यारे प्यारे। अमृत आपणो पराई, गोळे माहिरो गोळ खराई। नवस किदी न्यारे न्यारे लागत प्यारे प्यारे। मातृ पितृ देव रे हमारे लागत प्यारे प्यारे। मातरपितरं चैवं साक्षात प्रत्यक्ष देवतानां मत्वा गृही निषीदेत सदा सर्व प्रयत्नेत। रामायणेम कच, बाळे खल बहु चोर जुवारा, जे लंपट परधन परदारा, मानहु नहीं मातु पितु देवा, साधुन सन करवावई सेवा। जिनके हे आचरण भवानी, ते निशिचर जाणहु सब प्राणी। चार प्रकारे प्राणी रच कच। एक राक्षस नर, पशु नर, मानव नर आणि देव नर। हे चार नरे माईती जर आपण मंख्या जरी बणगे तरी ठीक जावस। यापेक्षा देव मत बणो, संत मत बणो, फक्त मंख्या बण जाव। माणसाले माणसा माणुसकीला जागा, इथून पुढे नीट वागा हनू कच। जो मंख्या ना, मंख्या पण आय करता संतेकन आपण जायते आपण मनुष्यपण आवच, मनुष्यत्व आवच। करतानी बापूजी केरेच, अमृत आपणो पराई, गोळे माहिरो गोळ खराई। नवस किदी न्यारे न्यारे लागत प्यारे प्यारे। मातृ पितृ देव रे हमारे लागत प्यारे प्यारे। संत छ मन प्यारो भारी, संत छ मन प्यारो भारी, अन कोटी तीर्थ चरणे मझारी। किस विध बडाई मारू मारी, संत छहु मारेती भारी। ओ कारण करू मा पूजा ओरी, सांभळवु मा वाते। संत छ मारो म छूनी ओरो। बापूजी केरे, संत छ मन प्यारो भारी, अन कोटी तीर्थ चरणे मझारी। किस विध बडाई मारू मारी, संत छहु मारेती भारी। ओ कारण करू मा पूजा वोरी। सामळ उमा वात मारी र सेवा भाया, सामळ उमा वात मारी र सोहम गडेवाळा। एक एक भजन बापूजीर म्हणजे वेद मंत्र छ। जे वेदेम छेनी, हेद मेरे वेद में, मैं वेदन के माही, मेरे मा जो भेद है वेदन में नहीं। जे वेदेम छेनी, चार वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद। देखो, हिवाळेर दन र कच, हिवाळेर दन। अब हिवाळेर दनेमा एक असो बुडो मंख्या र, बुडो मंख्या गरस्त, बीडी पियेर घणो शोक र वोन। अबे थंडी दनेम बीडी पियेर घणो शोक र। अब बीडी पियेर शोक र करतानी काई कीदो विश्वनाथ महाराज, सांभळो एवढी। अब बीडी पियेर घणो शोक र वोन। अब शोक र करतानी काई कीदो, बीडी पीतो। पीतू पीतू आपण थंडी लागरी, थंडी लागरी करतानी अब वोर सरीकोज एक मित्र र वोर अंगेती आरो। अंगेती वोर सरीकोज वोर मित्र र, ऊ बी आरो, वोन बी बीडी पियेर सवे। जकोण ई उठती जारो, जातू जातू काई कीदो। अब थंडी घण लागरी करतानी काई करा, बीडीरो एक झटका मारा केलागो। काई करा? बीडीरो एक झटका ला केलागो। करतानी काडी चेतायो, काडी चेतान बीडी न लागता वोर दाढीन लागी। काई कीदो? बीडी न लागता वोर दाढीन लागी। अब दाढीन लागते साथ अब काई करू? अब अंगेती वोर मित्र चलारो अंगेती। वोर सरीकोज वोर मित्र चलायो। अंगेती चलायो पच, ऊ कच, काई कच? तुमची दाढी विझू नका, प्रथम माझी बिडी पेटवून घेऊ दे। म्हणजे वोर नुकसान वेगो तरी चाले, पण मार बीडी आंगड्या मन चेताले। जो जगेम असे काही मंख्या छ, दुसऱ्याचे नुकसान झाले तरी चालेल, पण आपला स्वार्थ कसा साधता येईल, अशी काही माणसे आहेत। तैसे मने वाचा काय भलतया दुःख देत जाय, स्वार्थ साधिता न पाहे पराचे हित। दुसरेन दुःख देणु म्हणजे पाप, दुसरेन सुख देणु हीच पुण्य छ। पुण्य परोपकार, पाप ते परपीडा, आणिक नाही जोडा दुजयासी। करतानी मागुता हाती जन्म पावसी, भोगिले सुख दुःख जाणसी, हेतु न घडे रे सायासी, का रे अंध होसी जाणुनिया। बापूजी केरेच, का आंधळो वेरोची, आखिरी अंताणी तू आंधळो वेरोची। आखी परिया धुंदी परगी, अरे ओळख छेनी केरी र, लबाड दुनिया बालट वेगी, अन छ कलीरो पोरो र। लबाड दुनिया बालट वेगी। अरे लबाड दुनिया बालट वेगी, छ कलीरो पोरो रे। लबाड दुनिया बालट वेगी, छ कलीरो पोरो रे। अरे लबाड दुनिया बालट वेगी, छ कलीरो पोरो रे। बापूजी केते, लबाड दुनिया बालट वेगी, छ कलीरो पोरो र। असो कलीरो पोरो आयो, बावरी दुनिया वेगी दिवानी, भरमेरो पट खोल, दया शांतीरी भरल कोठडी, अरे अंतर पट खोल र। अब आठ जणा रच का, आठ जणा, आठ जणा कोण कोण रच? आठ जणा। अब आठ जणा रच, दुसरे दुःख कळीन कच। आठ जणा कोण कोण छ? राजा, वेश्या, यमो, अग्नि, तस्करो, बालयाचक, पर दुःख न जानंती अष्टमो ग्रामकंटक। राजान दुसरे दुःख का कळेनी? का कळेनी? कारण की वोर कन अधिकार आ जावच, राजा कन अधिकार आवच, अधिकार आयेर कारण दुसरे दुःख कळेनी, वेश्यान कळेनी, अग्निदेवेन कळेनी। अग्निदेवेन काई कळच? फक्त बाळन भस्म करेर कळच। मंख्या मरेर बादेम वोन कू बाळेच, वोन कू भस्म करेच, अग्निदेवेन कळच। आणि अग्निन ऊ कळच। अग्नि, यम, तस्कर, तस्कर म्हणजे चोर। चोरेन काई कळच? चोरी करेरच कळच ना। दुसरं काई कळच? कत कू लुटेच न कत पिसा चोरेच, हो चोरी करेवाळेन कळच। आणि छोटोसो बालक, घरेम बारक्यासो छोरा रच आपणे घरेम। प्रत्येक घरेम बारक्यासो बालक, ऊ बालक, पण अज्ञानपणा रच, अज्ञानपणे कारण वोन काई कळेनी। कारण वोन काई जर मांगो, वोन धरावणू लागच। वो हाट पकडच, कारण ऊ बाल हाट रच। काई रच ऊ? बाल हाट रच। जो बालक आणि भिकारी, भिकारीन काई काम रच? भीक मांगेरो। म्हणजे हाऊ जर भीक मांगो, भीक मांगेरोच काम रच। जो दुःख शोकांच्या घाई, मारलियाची शेषी नाही, हे सांगावया कारण काही, जे ग्रासिले माया। माया को सब जग भजे, माधव भजे न कोय, तुलसी जो माधव भजे, माया चैरी होय। करतानी बापूजी केरेच, सासून तो बोडी मारच। बेटा मुंडे सामू देखे रे। हरी लबाड दुनिया। बालट वेगे, छ कलीरो पोरो रे। मा बापेन जोडा मारच। नरी रोज प्यारो रे। हरी लबाड दुनिया। बालट वेगे, छ कलीरो पोरो रे। देखो, एक असो मंख्या र, कत गो? जंगलेम गो, जंगलेम। मोळीर भारो लेन गो, जंगले मोळी भारे लेन चले गो। जातू जातू, आ मोळीर भारो लेन ताणी होटो आतू आतू थकवा आवगो। थकवा आवगो करताणी काई किदो, मोळी भारो मेल दिनो। मेलन ताणी आब काई वोन वाटो विश्रांती करू, पण विश्रांती कर लिदो। एक टाइमेर विश्रांती करन ताणी आब वोन काई वाटो, आब एखाद्या जंगले मारलाट जर एखाद्या काई प्राणी जर लागो तो मग काई करू पच? करताणी काई किदो, आब जल्दी उठेर प्रयत्न किदो, विश्रांती कर लिदो, उठन धाशेर प्रयत्न किदो, धाशेर प्रयत्न करणू, वतरा वाघ आणू, वर लारती वाघ आणू। आ वाघ लार लागो, वाघ लार लागते साथ माटी काई किदो, धाटो धाटो गो, एक वावडी र वावडी, वावडीम काई किदो, उडी मार दिनो, वावडीम उडी मारणू, वावडीम एक हाई र पारंबी, पारंबीन पकडन ताणी, लचुंगन ताणी, लचुंगो, हेट पडताळ होतो, पण वो लचुंगन ताणी लचुंगो। कुण? माटी। अब उचेती वाघ वोन, वाघेर डर लागो। अब हेटेती जर देखू तो, वो वावडीर हेट, बुडेन, एक मोठो नाग फन्ना काढन बेठो तो। एक मोठो नाग फन्ना काढन बेठो तो। आणि जे पारंबीर जे पकड मेलो तो, लचुंगन ताणी, वो पारंबीर उचेती एक मंगाळो बेठो, आग्या मंगाळो। अब आग्या मंगाळो बेसगो, अब ई वो लचुंगो करताणी वो ऊपरे माखी उठ पडी। केपरे? आग्या मंगाळे। माखी उठणू आणि येन काटणू। हा, येन काटणू। वरी जावे तर नागोबा, ऊपर जाऊ तो, वरी आव तर वाघोबा। ऊपर जाऊ तो मन वाघ खावच, आणि हेट चुक देखो तो मन नाग खावच। सारी डिले पोर माखी बेसगीच आणि वोन काटरीच, केन? माटीन। माखी काटरीच। आणि माखी काटेन लगी वतराम काय गो, वतराम जे आग्या मंगाळेर जे मंगाळे पर एक मदेरो थेंब, एक मदेरो थेंब ओर जीभे पडगो। वतराम काय गो, ओर एक मदेरो थेंब ओर जीभे पडते साथ, वाह, काई गोड लागो रे, काई मीठो लागो केला। म्हणजे वास्तविक जर देखे, येन दुःख, तीन वेळीती दुःख, म्हणजे वरी पावले तर वाघोबा आणि खाली पावले तर नागोबा आणि सारी डिलेन वन, म्हणजे आग्या मंगाळेर माखी ऊपर चढरीच, बेसरीच, पण एक मदेर थेंबे सारी दुःख भुलगो, सारी दुःख विसरगो आणि भुलगो। अशा प्रकारे वास्तविक सुख जर देखे तर थोडाच आणि दुःख पर्वता एवढे। सुख पाहता जवा पाडे आणि दुःख पर्वता एवढे। अशा प्रकारे दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे। सुखेर विचारच काई संसारेम, सुख छेनी करताणी सर्व सुखाची आशा जन्म गेला वाया, क्षणिक मुक्ती येथ नाही केला, हिंडता दिशाहीन पावला, माया वेष्टीला जीव माझा। करताणी बापूजी केरेच, असो जाई कलीरो पोरो गुरु। अरे लबाड दुनिया। मग यार पल घडीर भरोसो छेनी। कुणसो मग क्या कत काही चले जाय, ठोकर लागन जा सकच, अटॅक आन जा सकच। प्रत्येक मरण काही करार लखन कोनी आपण भगवाने कंती 100 वर्ष जग्याळू छी न अतरा वर्ष। किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे फजित, घडोघडी काळ वाट याची पाहे। अजून किती आहे अवकाश? येथे उरव आले नाही अवतार, येथे पामर जीव किती। आपणे अंग कतरा गे पृथ्वी जन्म गे, ज्यावेळेस आपण कर्म कराच कस, कर्म करे बादे मग क्या कंती पाप वच, पापेर बादे वासना निर्माण वच, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, आणि तेची झाले अंगे हरिरूप। करताणी बापूजी केरेच, कर्मेरी हो जा ज्ञानी, हरी कर्मेरी हो जा। कर्मेरी हो जा हरी कर्मेरी हो जा। बापूजी केरेच, कर्म गती तू लखो जती, काही भोग भोगायो र सेवा भाया, कळसूत्रेरी दोरी तारे हातेम, जू नाचो जू नाच नचायो र सोहम गडेवाळा। कर्म, आता जे कर्म कर्या, उज आपणे धनानि भूमो पशवस्य गोष्ठे, भार्या गृहद्वारे, जन श्मशाने, देह चिताये, परलोक मार्गे, कर्माणि गो गच्छंती जीव एक। मरेवणा, तमार काई नाम छ? मधुकर राठोड। देखो भाऊ, ई मंख्या मरेर बादे तमार पिसा कत रच? बँकेम रच नी? हा, मरताना माणसाचं धन हा बँकेत राहतो. कार, कार शेडेम रच, पशु ढोर बळद कत रच? कोठाम रच, पत्नी कत रच? दरवाजे साणी रच, जनता कत रच? स्मशान भूमीम रच। देह कत बळच, माडे बळच, पण सोबत काई जावळोच। आता जे तम कर्म कर्यो, कर्म, आपण जे कर्म कर्या, कर्म आणि भगवानेर नाम ई सोबत जावळोच। कारण केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे किती। अरे आपणे आंग कतराक पृथ्वी जन्म गे, कतराक न चले गे। कि जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे। राजा दुखी, प्रजा दुखी, दुखिया घर बैरागी। साच कहे तो सब जग दुखिया, झूठा कहे न जाई। ब्रह्म शंकर विष्णु दुखिया, जिने सृष्टि कमाई। सुखदेव ने दुख के कारण, उदरी माया त्यागी र। निर्धन काई वाटच? एखाद निर्धन मनक्यान काई वाटच? सर, एखादी निर्धन मनक्यान काई वाटच? धनवान घणो सुखी छ। धनवान काई वाटच? राजा घणो सुखी छ। राजान काई वाटच? महाराज घणो सुखी छ। महाराजान वाटच, इंद्रदेव घणो सुखी छ। इंद्रदेवन वाटच, ब्रह्मदेव घणो सुखी छ। ब्रह्मदेवन वाटच, भगवान शंकर घणो सुखी छ। कोई सुखी छेनी, जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे। निर्धन कहे धनवान सुखी, धनवान कहे राजा हमारा, राजा कहे महाराज सुखी, महाराज कहे इंद्र हमारा, इंद्र कहे ब्रह्म सुखी, ब्रह्म कहे शंकर प्यारा, शंकर कहे विष्णु सुखी, विष्णु कहे भक्त हमारा, भक्त सुखी जो नाम जपे, बाकी दुखिया सब संसारा, बाकी दुखिया सब संसारा। अर्थात रात दन बापूर नाम जपो। जे निर्धन आपण काई कचा, जेरे मुखेम हरिनाम छेनी। बालपणेम कानी मरगोर, आपणच केव करा, राम भजेन दिनो कमल मुख आणि हरि भजेन दिनो, बापूजीर भजन छ। आपण काई कचा, जेर मुंडेम भगवानेर नाम आयेनी, बापूर नाम आयेनी, ओन काई कचा आपण? आपण कुरकुरेम काई कच, करंटे कपाळेरो। आपणेम काई कच, फुटके नसीबेरो। की फुटके कपाळेरो कच। करंटे कपाळ ज्याचे नाम नये वाचे, सदैव सौभाग्य सदा हरिरंगे नाचे। तम आता बेठे छो आप भजनेम। आणि आता जर तमार मन नाही होणं, म्हणजे जवळी नाही चित्त, काय मांडियेले प्रेत, प्रेत म्हणजे मरे मरे नाही, मरता नाही, तम आता बेठे छो, मरे मरे। म्हणजे तम समजो हमेनच बापू केरोच, अनु कोनी। शास्त्रेम केरेच। मरकट, मरकट म्हणजे माकडे नाई मंख्यार मन छ। माकड काई करच? ये झाडे परती वो झाडे जाच। जो मंख्यारो मन छ, यात जरी बेटेन करा करा आपण घर जान सो जाव। हनु केन केन वाटत। मरकट शिसुरा पान, तत्र वृश्चिक दशनम, तन्मध्ये भूत संचारो, यद्वा तद्वा भविष्यति। असो मंख्यारो माकडे नाई मन छ करताणी थोडे आहे, थोडे आहे, चित्त सहाय्य झालिया। देवा कारणे भाव तस्मात, द्यावे न लगे फारसे वित्त, झाले एक चित्त तरी बहुत, एवढ्यासाठी नका करू वाता हातगा। हरे राम कृष्ण हरी, एक चित्त नाम दृढ धरी मना, हरीची करुणा येईल तुझी। कीर्तनेम काई लागच, भजनेम आदर लागच, आवड लागच, वेड, छंद लागच। याडी हो, एक बाई काई केला की, बापू केला, पण भजनेरच घणा आवडच केला। काई केला? भजनेरच घणा आवडच केला। करताणी मग भजन सामळेन आईच केला। एक बाई काई कोरी काई केली की, महाराज केला, मला कीर्तन ऐकायची लईच म्हणजे छंद आहे केला, आवड आहे केला। मी कीर्तन ऐकायला आले कच। आवडी आणि लाजवी, व्यसन आणि सिनवी, पिसे आणि न भुलवी, तरी त्याची काही। परमार्थेम लागच आदर, आवड आणि वेड, तीन प्रकारे छंद लागच। अब परमार्थेम दी रकच, दी माटी, दी मित्र रकच, म्हणून कीर्तन सामळे घणच हुस रकच। भागवत सप्ताह चाल रे ना तमारी एवढी घणे। लक्ष्मण नाईक चाल रोच काई को, आजी वाटे दी जागे चाल रेच काई को। तो ये भागेन सप्ताह बी घण करच काई को। तो देखो, भागवत सप्ताह चाल रो। अब ये दी मित्र र, एकेर तोंडवाशी झोपन, एकेर जांभळी, एक मुंडोच फाडू करन एक, आणि एक काई कर, एक बगाईच खाऊ कर। अशी दी उंदूर निंद्र। अब काई कर, महाराज लोक अब कीर्तन कर, आंग कीर्तन करच। आणि एक उंदूर काई वाटो, जर महाराज आंगेती जर बेटे, तो महाराज आपण काही काही प्रश्न विचारच। करताना काई किदे दोई मित्र शेरलारती जान बेसगे, काई किदे शेरलारती। महिला मंडळ बी एक बाजून बेसगी, पुरुष मंडळ बी एक बाजून बेसगी। करतानी लारती जान टेकन ताणी बेसगे, टेकन then ताणी बेसगे। एक मस्त मुंडो फाडरो, एक बगाई खारो, चालू उंदरो। जकोण वतराम महाराज रामकृष्ण हरी येगो, रूप पातालोचन येगो, अभंगेर चाल येगी, सरळ चाल येगी, विठोबा रुक्मा येगो, विठ्ठल विठ्ठल येगो, पांडुरंगा गुरु येगो, ओम नमो ज्ञानेश्वरा येगो, सारी एर बादेम शेवटेन 11 वाजगे, 11 वाजता वाजू 11:30 वाजगे, तरी उठेनी ये जागे परती। शेवटेन महिला मंडळ बी घर चलेगी आणि पुरुष मंडळ बी दी वतच रेगे, दी वतच रेगे वतराम काई। अब ऊ टाइम केरो रा, कतरी कतरा उंदूर का, हा? कतरी कतरा आणताणी बरोबर जाणताणी जे तोंडवाशी झोप येती, ते मुंडो फाडरो जाणताणी बरोबर कतरा ओर कार्यक्रम करताणी चले हो। जू असे काही कीर्तनेमय, म्हणजे भजनेमय निंद लेवाळा असे काही लोक छ, म्हणजे विषयाचे सुख येथे वाटे गोड, पुढे अवघड यमदंड, मारिती झोडिती तोडिती निष्ठुर, यमाचे किंकर बहुसाल, सत्संग धारा तुम्ही हरिभजन करा, पाठी लागलासे काळ, दात खातो कर करा, कर कर दात खारोच याडी हो। तरी आपण गेरी निंदेम सिट्टी छो। कारण निंद छ ई यमेरी दासी, वरे हातेम फाशी र, जाग मुसाफिर का सुटोची, अरे काळ माथे पर आयो र। काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडीना तेव्हा माय बाप। आपण न तो आपण भाई भेन, भाई बंद, तारे कुटुंब कबिला, कोई आयेनी काम र, राम भजो श्रीराम र, काई दुनियाती काम र। एक एक भजन बापूजीर वेद शास्त्रेन लागन छ, पुराणेन लागन छ, श्रीमद भगवत गीतान लागन छ। शास्त्रेमेर पुराण, चार वेद, सहा शास्त्र, 18 पुराणेरो सारच काढन गुरु रंग लायू र सेवा भाया। करतानी बापूजी केरेच, गोविंद के गुण गाऊ रे मना। हरी बोल रे माया रे। अब गोविंद गोविंद गाए रे मना, हरी बोल रे माया रे। यो गोविंद गोविंद गाए रे मना, हरी बोल रे माया रे। अब गोविंद गोविंद गाए रे मना, हरी बोल रे माया रे। बापूजी केरेच, गो कोटी दान ग्रहणेषु काशी प्रयाग, गंगा युद्ध कल्पवास, यज्ञायुर्त मेरु सुवर्ण दान, गोविंद नाम स्मरण तुल्यम। जसं आपण एखादी तीर्थेप गावडी दान करायचं, गावडी दान करे आपणेन पुण्य प्राप्त होतं, अशा प्रकारे तम सहज गोविंद नाम किंवा जीवतो वाक्य करणात, जीवतो वाक्य करणात मरता हे भुरी भोजनात, गयाया पिंडदानाच्च त्रिभिः पुत्रस्येह च पुत्रदा। याडी बाप जायेर बादेम गया को, काशी को, मातृगया को, पितृगया को, प्रयागराज को, बुद्ध गया को, सारी तीर्थेम जर पिंडदान किदे, अस्थि विसर्जन किदे, हो बेटा भाग्यवान। पूर्ण आमेर नरकेर माध्यमाती याडी बापेन जो तारच बेटा भाग्यवान। पण अशी काही बेटा हेगेच म्हणजे मूर्ख, घोरांती घोर नरक नयंती। असे काही मूर्ख जर पुत्र जन्मगे, शिशिरो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुर्थदा उदार वंश पुण्येन आत्मपुण्येन सौभाग्यदा। आईच्या पुण्याने मुलगा हा सुशील होतो, पितेच्या पुण्याने चतुर, वंशाच्या पुण्याने उदार आणि स्वतःच्या पुण्याने सौभाग्य होतो। याच्या उलट उन्मादो मातृदोषेन पितृदोषेन मूर्खता, कार्पण्य वंश दोषेन कर्म दोषात दरिद्रता। मातेच्या दोषाने मुलगा उन्मत्त, पितेच्या दोषाने मूर्ख, कुळाच्या दोषाने कंजूस, आणि स्वतः जर दोष येणू, वो दरिद्री जन्मेन आवच कसं। तो तीन प्रकारे दुःख सापडे। एक दरिद्रतेर दुःख, पापेर दुःख आणि जन्म मरणेर दुःख। दरिद्रतेर दुःखेपेक्षा पापेर दुःख जास्त आणि पापेर दुःखेपेक्षा जन्म मरणेर दुःख जास्त। करतानी दुःखेन जर विसरे होतो बापूर भजन करतानी बापूजी केरेच, सुख सभी मिल जाए रे मना। हरी बोल रे माया रे। गोविंदा गोविंदा गाए रे मना, हरी बोल रे माया रे। अब सुख कत मळे? बापूर चरणे कन मळे, संतेर चरणे कन आपण सुख मळे। रेलेम प्रवासी कसा दी प्रकारे प्रवासी रच रेलेम। रेलेम दी, एक तिकीट धारक आणि एक पास धारक। तिकीट धारक काय करायचं? एक एक घंटा, एक एक तासेरा तू प्रवास कर सकच। आणि पास धारक की कराई प्रवास कर सकच, कारण वरकन पास रच। जू तिकीट धारक कोण छ? जीव छ। आणि पास धारक कोण छ? संत छ। पण ज्ञानोबराय केरेच, जो देहास येतो, जो कर्म करत नाही, संध्या स्नान जपो होम स्वाध्याय देवतार्चनम विश्वदेव आतेते सत्कर्माणि दिने दिने। पण आपण काय करायचं? संत केरे एक, आपण करे एक। शास्त्रांनी संतांनी जे कर्म करू नका सांगितले, ते कर्म करणे म्हणजे निषिद्ध कर्म। धूर्तांच मांसं मदिरांच वेश्या मृगयार्थचौर्ये परदार सेवा, एतानि सप्त व्यसनानि लोके घोरातिघोर नरकं नयंति। अब एखादी गामेम पतार डाव चालच। पतार, मारुतीर पारे पतार डाव चालच। पतार रमणू, दारू पिणू, शिकार करणू, चोरी करणू, परदारागमन करणू, परनिंदा करणू आणि हरिभक्त संतेर निंदा करणू, घोरातिघोर नरकं नयंति। म्हणजे घातलिया भये नरका जाणे। तुका म्हणे सत्य कर्मा होय सहाय, घातलिया भये नरका जाणे। करतानी सुख कत मळे, तो बापूर चरणे कन सुख मळे। करतानी बापूजी केरेच, दुःख सभी कट जाए रे। मारे हरी बोल रे मारे रे। अब गोविंदा गोविंदा गाए रे मन हरी भजन माए रे। अब दुःख करा कटे, आपण चार वाती देवेन बोलरे जातो। ये समाजेमा आपण चार वातीती देवेन भुलरेचा। मग क्या कारण जवानीरो मद, द्रव्य, द्रव्य, 2 पिसा होगे की आपण देवेन भुल जावाचा। हा, संत बापून बी बापू मानरे कोनी आपण 2 पिसा। म्हणजे जवानीरो मद, द्रव्य मद, अधिकार मद आणि विद्यारो मद, हे चार कारण आपण देवेन भुलरेचा। करतानी संत केरेच, लाभ सभी मिल जाए रे मन। हरि भजन माए रे। गोविंदा गोविंदा गाए रे मन हरि भजन माए रे। गुरु चरण बंदा हृदयेम रेणु, गुरु चरण बंदा हृदयेम रेणु, संत समागम प्रभुरो गुण गाणु, हे नर देहीना सफले। संत 84रो फेरो चुकाणो। बापूजी केरे, 84 लाख योनीर फेरा जर चुकारे होतो, लक्ष चुकतील 84चे खाणी, पचतील खाणी 84चे, किंवा लक्ष 84 न चुके फेरा, गर्भवासी यातना थोरा, येऊनी पडसी संदेह पुरा, वळसा थोर मायाजाळी। जर लक्ष 84 जर फेरा जर चुकारे, लक्ष 84 न चुके फेरा, तो लक्ष 84 जर फेरा जर चुकारे तो बापूरो भजन छ। करतानी बापूजी केरेच, तीर्थ सभी चले आए हे मन। हरि भजन माए रे। गोविंदा गोविंदा। गाए रे मन हरि भजन माए रे। जादू टोना भग जाए रे मन। हरि भजन माए रे। अब गोविंदा गोविंदा। गाए रे मन हरि भजन माए रे। करतानी सज्जनो, जसो आपण काय करायचा, सारी जगेमा भरम भरागो, भरमे भुलगे सारी, ई मारो, ऊ मारो कर कर बंदा, उमर गमायो सारी र। एक एक भजन बापूजीर म्हणजे वेद। जसो ज्ञानोबराय ज्ञानेश्वरी, आता अवधारा कथा गहन जे सकळा, कौतुका जन्मस्थान की अभिनव उद्यान। विवेक तरुण छे, उंदर काय करायचं, घरेमाई आपण जार मेलो तम घरेमाई धडेप, जार मेलो, गहू मेलो, चावळ मेलो, तो काय करायचं, उंदर जाणतानी जाणतानी थैलीन फाळ नाकच उंदर। हा, डबो कतर नाक, अनेक प्रकारे म्हणजे उंदर हाई करच। पाहे सोने चोरिता उंदीरू, न मने थरवी तरू, नेने मांस खायरू काळे गोरे। उंदर काय करायचं, झपाट मारन बरोबर हाई करच। वशे प्रकारे जसो मांस खायवाळो मंक्या, काळो बकरा छ क धोळो बकरा छ, काही देखच काही, देखच काही? मांस खायवाळो मंक्या, धोळो बकरा येतो, आयो दो कच, काळो बकरा तो सपडा सुप कर नाकच। जू भगवानेर नाम येन काळ वेळ लागेनी, लागच काही? लागेनी। तद्वत काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती। दोन्ही पक्ष तमारो उद्धार करू छु, पण मारा नाम लेन वेळ लागेनी। कारण काळ गुलाम सलाम करी, तुकिया घरी राबतो। तुकाराम महाराजेन कच, काळ सदैव नमस्कार कर कच, संत जगद्गुरु तुकाराम महाराज। तो संतेन काळ नमस्कार करच, सर्वसामान्य मंक्यान झपाट मारन काळ ले जावच। देखो, एकणा काही भानगडी की विष्णु भगवान एकणा, विष्णु भगवान काही किदो, यमलोकुम चलेगो, परतू परतू। यमलोकुम विष्णु भगवान चलेगो। जाते साथ यमराजेर आसणे कन जान देखत, यमराज वर आसणे छेनी। अन यमेर आसणे आन कुण बेटोच? सामान्य मंक्या। सर्वसाधारण सामान्य मंक्या यमेर आसणे प आन बेसगोच। अब यमेर आसणे प आन बेसगो करतानी विष्णु भगवान के लागो, अरे, यमेर आसणे प आनी साधारण मंक्या आन कू बेसगो के लागो। पण यमेन कन बलावच कुण? विष्णु भगवान। विष्णु भगवान यमेन बलावच। ये रे यमा, ये रे यमा केतेक साथ यमा आवगो। यमा आतेक साथ यमेन कच, अरे सामान्य मंक्या के लागो, यात कू आवगो के लागो। पच भगवान के लागो, तूच बलायच के लागो येन। भगवान काही कच विष्णु भगवान, तूच बलायच के लागो। म तो येन बलाय कोनी, बनावट शिटी लगन तो ना आवगो के लागो। पच भगवान दकाळसू, जे आपण काही कसं वो आपण यादी, यादी, पोथीर यादी पर दखाळच। आणि वो यादी काही लखमेले ते की अमुक वो यादी यमराजा खोलच, यमराजा पतडो खोलो, यम जबानी लेरो र। अब यमराजा ओर पतडो खोलताणी देखच, विष्णु भगवान दखळच की विष्णु भगवान वाचच की तू केलागो अमुक अमुक ये मंक्यार केलागो सेवा कर आणि तार मुदत संपगी छ केलागो, ई पुण्यवान मंक्यार केलागो, पुण्ये पुण्यात्मका येईजे, पापे पापात्मका जाईजे। मग माते तेने पाविजे ते शुद्ध पुण्य। शुद्ध पुण्य कारण ताणी ओन स्वर्गे प्राप्ती वेगी। यद् गत्वा त्वां निवर्तन्ते तद् धाम परमं मम, ममेवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः। मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति। करताणी स्वर्ग लोकेर प्राप्ती वेगी। शिथिलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुर्धा। तो पुण्य होणु तोच स्वर्गेर प्राप्ती, पुण्य होणु तोच म्हणजे पाप होणु तो नरकेर प्राप्ती। करताणी पुण्ये पुण्यात्मका येईजे, पापे पापात्मका जाईजे। मग माते तेने पाविजे ते शुद्ध पुण्य। याडीर बी शुद्ध पुण्य लागच। आणि आपलं बाई नाम जिपाबाई, जिपाबाई शंकर पवार। देखो, ईश्वरसिंग बापू यात तांडेमा आमेलोच बापूजी। बापूजीरी पदस्पर्श भूमी छ, जत संतेर पदस्पर्श वच, भूमी पवित्र रच। की संत चरण रज लागता सहज, आणि वासनेचे बीज जळूनी जाय। आपण काय काचा, जेन पिसा सुटेनी ओन काय काचा आपण? कंजूस, कंजूस, चिकू काचा ओन। आजी काय काचा? कंजूस बी काचा। तो तुका म्हणे धन, धनासाठी देती प्राण। एक गामेम कच, एक पटल्या र कच सावकार। भरगच श्रीमंत र, श्रीमंती र ओर कन, म्हणजे 100 एकर जमीन र, 1-2 हजार कन गावडी र। पण दान धर्म कोनी किदो, दान धर्म कोनी किदो। करताणी पटल्या केलागो, तार जीवनेम करे दान धर्म कोनी किदो। सारी लोक पंढरपुरे वारीन जारे छ केलागो, चाल केलागो तू पंढरपुरे वारीन। पकडे ओन लेगेन डायरेक्ट पंढरपुरे चंद्रभागाम झल्ले। अब चले गे, बळजबरी ओन झल्ले गे। अब झल्ले, लेताच एक साथ शे लोक काय किदे, चंद्रभागा वाळवण टेम प्रभाती स्नानेन आवगे। ई बी गंगार काटे प आवगो। कुण? पटल्या, सावकार। आवगो अब। आतेक साथ वतराम भगवान दान पावले, म्हणजे विठ्ठल भगवान दान पावले रूप लिदो। रूप लेनताणी मोरे टोप घालनताणी केर कन आयो? सावकारे कन आयो। पटल्या, 10 रुपया द, 20 रुपया द, 10 रुपया द, 20 रुपया द। हनु केतेक साथ, ई काय कच, मार कन पिसा छेनी, सवार तू मार घर आज। हनु केन वाट लगा दच। वाट लगातेक साथ दुसरो दन निकळ जावच, जेर जेर रावटी चले जावच, परभाती दुसरो दन निकळ जावच, लोक गंगार काटे पा जावच, गंगार काटे प आतेक साथ, शे लोक गंगार काटे प स्नान करेन लग जावच, ई बी गंगार काटे प कुण? पटल्या जावच। पण पटल्यान कच कुण? दान पावले आव जावच, वतराम दान पावले भगवान। भगवान कच दान पावले, मोरे टोप घालून आव। पटल्या, 10 रुपया द, 20 रुपया द, 10 रुपया द, 20 रुपया द। अब ई काय कच, मार कन पिसा छेनी, सवार तू मार घर आजो, हनु करन वाट लगा दच। पण एक दन काय वच, घळमेती, समजा आपण आत उभे छा। तो घळमेती 1 किलोमीटर मध्ये घळमेती देखलच की ना दान पावले। अब ऊ काय करच, मरेर सुंग लेलच। कशार सुंग लेलच? मरेर। आणि स्वतः पत्नीन कच, घरेवाळीन कच, तू काय कर केलागो, म मरगो छू करन क, आणि दान पावलेन होटो वाट लगा। करताना काय करच, मरेर सुंग लेलच स्वतः पत्नीर, गोडे मुंडी टेकनताणी सो जावच आणि वतराम दान पावले आवच। दान पावले कच, पटल्या, 10 रुपया द, 20 रुपया द, 10 रुपया द, 20 रुपया द। अब हनु केतेक साथ आंगड्याच बाईन केन मेल दिनो तो, बाई कच, पाटील मेले, तुमचा पैसा नाही। पटल्या मरगो, तोना पिसा छेनी। अब हनु केतेक साथ, हा? बाईन आंगड्याच केना को तो, बाई केलागी, पाटील मेले, तुमचा पैसा नाही। पच दान पावले कच, पाटील तर मेलेच मेले, पण आता काय करतो मी? घळमेतीचा आई छू केलागो। पटल्या मरगोच मरगो केलागो, मटीच करन चले जाऊ केलागो। काय करूच केलागो? मटीच करनताणी चले जाऊच केलागो। अब आतरा घळमेती आईच केलागो, काहीतरी उपयोग घेऊन केलागो। शास्त्र धर्म कच केलागो, उपयोग घेऊन। काय कच? मरावे, हा, मरावे परी कीर्तिरूपी उरावे। तो अशा प्रकारे पटल्या केला, दान पावले केलागो, मटीच करन चले जाऊच केलागो। मटी करन चले जाऊच, हनु केतेक साथ शे तयारी वेगी। पटल्यान गरम गरम पाणीती चटाको लागून वशे पाणीती हांगोळी कराय। जीवतेनच चटाको लागून वशे हांगोळी कराय। हांगोळी करातेक साथ चटाको लागो, लेजान माडे प लेजान राम राम सत्य है, राम राम सत्य। स्मशान भूमी लेजान सवार दिने। कत? माडे प लेजान। अब सवारतेक साथ तरी उठेनी नी, उठूच कोण दिसारोच? दान पावले। उठावे तर पैसे जाते। उठूच तो मारा 10 रुपये, 20 रुपये जावच। वरपेक्षा मर जावच कोण ठीक लागो। पण शेवटी ना, शे तयारी की आपण काय करायचो? प्रदक्षिणा करा, हंडी हे करायचं ना पाण्यात। अग्नि डाग, अग्नि डाग देणू आणि हेटेती चटाको लागणू। के ना? पटल्यान। अब अग्नि डाग देणू, चटाको लागणू, चटाको लागते साथ तरी उठरो कोनी नी। अब उठूचो तो कोण दिसारो, हेटेती वर पगी हेटेती दान पावले। शेवटी नो दान पावलेन दया आवगी। के रे पटल्यान? पटल्यान काई कच? पटल्या! पाटील, माझा पैसा सुटला। पाटील, माझा पैसा सुटला। पछ काई करच? जे माडेप जे सुतो तो, लकडा प, लकडा सरण्या प, उभ, उभ, ओमेती उडी मारच। पाटील, माझा पैसा सुटला। कुण कच? दान पावले। हे बघ पट्या उठला। जोरेन उडी मारा, थाप मारे जोरेन। जोरेन उडी मारच के माईती? बोललो। लकडार सरणे माईती, हेट उडी मारच माडे परती। असे जगेम काही असे मग के सज्जनो, मरेन मरजारे पण पिसा सुट्टू का म्हणे धन, धनासाठी देती प्राण। या या संताचे हे देणे, कल्पतरूहुनी दुने, परिसा परीस अगाध देणे, चिंतामणी ठेंगणा, कबीर सब जग निर्धना, धनवंता नाही कोय, धनवंता सो जानिये, ज्याके राम नाम धन होय। राम नामेर धन ईज खरो धन छ। पिसावाळ घणेच पण कोई विचारे नाही। जोपर्यंत आपण कीर्ती आणि नाम वनच खरो दान कच। दान देगा उदार श्रेष्ठा, परब्रह्म तू वैकुंठा, मुक्ती मार्गीचा चव्हाटा, फुकटा निघे तया। करतानी बापूजी केरेच, चली जाव मूर्ती रे जाव कीर्ती धरली महाराज तीर। चली जाव मूर्ती रे जाव कीर्ती धरली महाराज तीर। चली जाव मूर्ती रे जाव कीर्ती धरली महाराज तीर। चली जाव मूर्ती रे जाव कीर्ती धरली महाराज तीर। धर्मे प जेरो रे विश्वास, ऊ माता पिता रो रे खास, मनेम शांती जग करती। धरती महाराज तीर। चली जाव मूर्ती रे जाव कीर्ती धरती महाराज तीर। आछो काम नित्य नेम राम, परहितेरो कर जो काम, संतेरी विरती देवेरी पुरती। धरती महाराज तीर। चली जाव मूर्ती रे जाव कीर्ती धरती महाराज तीर। छप जाव रूप उणेळुमा, आत्मशक्ती नामेरे गुणेमा, शिव चरणेरी भक्ती गुरु चरणे। ते धरती महाराज तीर। चली जाव मूर्ती रे जाव कीर्ती धरती महाराज तीर। बापूजी केरे, धर्मे प जेरो विश्वास, वो माता पिता रो रे खास, मनेम शांती जग कर आरती, धरती प अंबर ज्योती र। मनक्या शरीरती जरी चलेगो, तो आत्माती अमर रच। अविनाशी छ ई आत्मा, विश्वव्याप्त म छू परमात्मा, नास येऊनी जाणच महात्मा, नित्यात्मा रो नास वेनी। आत्मा मारेती मरेनी, काटेती कटेनी, बाळेती बळेनी, वाळेती वडेनी। एक म्हणती आत्मा सगुण, एक म्हणती आत्मा निर्गुण, एक म्हणती वेगळी खूण, आणि सगुण निर्गुण कुण छू? परमात्मा। करतानी बापूजीरो एक शेवटेर भजन बोला आणि कार्यक्रम आताच पूर्ण विराम देना का। जप किदो वाल्या कोळी रे बाप रे बाळा कोळी ना। हरी जप किदो वाल्या कोळी रे बाप रे बाळा कोळी ना। जप किदो वाल्या कोळी रे बाप रे बाळा कोळी ना। हरी जप किदो वाल्या कोळी रे बाप रे बाळा कोळी ना। जप किदो वालिया कोळी, मार मार मनक्यारी बांधो बोळी, अंगेरी घडी वोन कोनी कळी। ए राम की तारी रे, तारी लीला देती, मारी रे गोए ना गोए। हे जप किदो वाल्या कोळी रे, बाप रे बाळा कोळी ना। भूमी माता मारी आरोळी, रक्षा कर देवा वनमाळी, अंगेरी घडी वन निकाळी। ए राम सीता हरी रे, तारी लीला देती, भारी रे गोविंद गोविंद। ए जप किदो आल्या गोळी रे, बापेरी बाळा गोळी ना। गणिकारो किदो रे उधार, मोक्षेरो खुला वेगो द्वार। तीन भुवनेरे माई हाक रामजी वालिया बाळो वाल्मीक राम। राजन बणा दे। रामजी वालिया बाळो वाल्मीक राम। ज्ञानेश्वरेन छाडे रे बामण, हलियाना बोलायो पुराण। साधुरो चमत्कार देख रामजी वालिया बाळो वाल्मीक राम। राजन बणा दे। रामजी वालिया बाळो वाल्मीक राम। सेवालालेन छाडे गोरभाई, चिंगारी बणायो चिंगारी। साधुरो चमत्कार देख रामजी वालिया बाळो वाल्मीक राम। राजन बणा दे। रामजी वालिया बाळो वाल्मीक राम। वसरामेरो बणो ईश्वर, गोरूमा वेगो अवतार। धर्मेरो ध्वजा ओरो देख रामजी वालिया बाळो वाल्मीक राम। राजन बणा दे। रामजी वालिया बाळो वाल्मीक राम। बापूजी केरेच, वसरामेरो बणो ईश्वर, गोरूमा वेगो अवतार, धर्मेरो ध्वजा ओरो देख रामजी, वालिया बणो वाल्मीक। धर्मो विश्वस्य जगत प्रतिष्ठा, यतो धर्मस्ततो जय। धर्मेर जय वच, धर्मेर नाश वच। नास्ति सत्यात् परो धर्म, सत्य समान कोई धर्म छेनी। धर्म न दूसर सत्य समाना, अगम निगम पुराण बखाना। करतानी आपण शेवटी लढी बोलदान कार्यक्रम आताच विराम। बंगला बांध लेणा राम बंगला बांध ले। भजन हरिरो करणा। भजन हरिरो करणा। बंगला बांध लेणा राम। बंगला बांध ले। भजन हरिरो करणा। भजन हरिरो करणा। गुरु कर लेणा राम। गुरु कर ले। निगरो नाही रेणा। निगरो नाही रेणा। पाव भर अन्न खाणा राम, पाव भर अन्न। छाळन पाणी पेणा। छाळन पाणी पेणा। काया कचनेरी राम। काया कचनेरी। देवी बचनेरी। देवी बचनेरी। करतानी बापूजी केरेच, बंगला बांध लेणा राम, बंगला बांध, भजन हरिरो करणा राम, भजन हरिरो करणा र। बंगला केन केतने, शरीरेन केतने, घर छेनी, दार छेनी, छेनी अंबर काया। काया म्हणजे शरीर। जीवन देखे मरण, धरी नवी सांडी जीर्ण, संचित प्रमाण भोग शुभ अशुभाशी। पहिला स्वर्ग सुंदर काया, दुसरा स्वर्ग घर में माया। तो दुसरा स्वर्ग काईच म्हणजे काया, पहिला स्वर्ग म्हणजे सुंदर काया, शरीर। आणि शरीर जाता गवे, हे नाशिवंत स्वभावे, म्हणून तू झुंजावे पंडू कुंभारा। करतानी याडी भेन सेवेन एकणा उजात करो, पालथी मारन बेसो। ज्यादा वेळ कोनी लेर। तो संत नामेरी करलो कमाई, जना स्वर्ग लोकुन जाई रे। संत गफलतेर कमाई छोडो आणि संतेर कमाई करो। धावते वर्णन केला होता। संत नामेरी करलो कमाई, बापू नामेरी करलो कमाई, संत नामेरी करलो कमाई, बापू नामेरी करलो कमाई। जन स्वर्ग लोकुन जाई र, जन स्वर्ग लोकुन जाई। साधन तम साधो भाई रे भाई र, साधन तम साधो भाई। जप तप साधन काही लागेनी। बापूजी केरेच, जप तप साधन काही लागेनी, पिसा लागेनी काही। ईश्वर नाम अमूल्य है, दामन बिना बिकाय, तुलसी आचरत देखे कोई ग्राहक नाय। भगवानेर नाम फुकट मळच तरी आपण जावानी। जर तमाशा केरो, न बलाता लोक चले जावच। हरी भजने म्हणजे केनी मिठो लागरोच आणि केनी कडू लागरोच। विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, आणि कडू विषय तो गोडू जीवाशी झाला। कडू पालो मिठो लागरोच, मिठो पालो आपण कडू लागरोच। करतानी सेवेन याडी भेन, सेवेन एकणा उचात करो, तन मन धनेती बापूर नाम लो। गुरु ईश्वर सिंह भजने मम होयो, सारी अंगी देव रमायो रो। बापू वरच भजने मोच। बुद्धी बडी चतुराई बडी, देह में ममता अतिशय लिपटी है। ज्ञान बड़ा धन धाम बड़ा, जग में करतूत प्रगटी है। गजबाजी द्वार मनुष्य हजार, तो इंद्र समान कौन घटी है। मानो एक हरि के भजन बिना, सुंदर नारी की नाक कटी है। बाई दिसायन सुंदर छ पण नाकेरो पतो छेनी। नाक नाही तिने वाया गेली। जू भगवानेर भजनेम, बापूर भजनेम प्रेम जर नाही होतो, भजन बोलणं अर्थ छेनी। प्रेम चावच, भजनेम काही चावच, प्रेम चावच। जू याडियो प्रेम, सासू बोडी प्रेम एक दृष्टांत के जावच, धावते वर्णन बापूजी। देखो, याडियो, एक घरेम सासू बोडी रकच, एक घरेम सासू बोडी। सासूबाई कधी चले की बोडीबाई काही रांधन खालं, आणि बोडीबाई कधी चले की सासूबाई काही रांधन खालं। एक दन काय वेगो, बोडीबाई पाणी लेन चले गी, पाणी लेन चले गी वावडी प। पाणी लेन चले गी करतानी, सासूबाईन काही वाटो, आपण काही करू, काही न काही रांधन खाणू, हा? काहीतरी रांधन खाणू केला, काही रांधन खाणू, हा। शेवे, काही करू केला, शेवे रांधन खाणू केला। पहिले उकळाम, एके उकळाम केला गो, शेवे शिज जावच केला। ल्युदी भगोनी, पेनार काळे मग भगोनी र। बापूजी केते ते, पेनार काळे मग भगोनी र। मेल दिनी भगोनी चुल्याप, लगेच उकळ गी शेवे। पेनार काळे मग मोठी परात रकस। आप काही परात बारकी गीच काही को। तो परात, मोठी परात ते उंदा लेदी, उंदा ताणी, अब घरेर बाजून एक कोठार। अब याडी बापेन कोठार सजने, जू कोठा, एक घरेर बाजून एक कोठार, कोठाम जान धरस गी नी सासूबाई। कोठाम जान धरस गी, भरा गी माई, भरातेक साथ, एवढी बोडी बाई पाणीन चले गी ती। हा, पाणीन चले गी। पण सासूबाई मस्त सपडका चालरो नी, के माई कोठा माई। मस्त खारी शेवे। पण एवढी बोडी बाई किती? लेलदी पाणी, निघ घर। मा, ए मा, मा कतच, मा काही घरेम दी काही। येन काही मला मार एवढी सपडका चालरो। काही करू आप, मार एवढी सपडका चालरो, बोडी बाईन काही माची। मा, मा करी, मा काही आई नी, मा काही आई नी। मा, ए मा, मा, मा काही आरी कोनी, मा काही आरी कोनी करता काही किती, लिदी हांडा हेट मेल दिनी। अब हेट मेल दिनी, मेलतेक साथ अब पेनार काळेम घणो दूध रकस। अब दूध ही छेनी, भेसी ही छेनी, गावडी कमी वेगी पुरी, दूध ही घणो कमी वेगो। पेनार काळेम घणो दूध रेतो बापूर काळेम। जो कोणी दूधेर भगोनी, मोठी मोठी भगोना रकस वो काळे माई। जो कोणी काही किती लिदी भगोनी। अब येन काही वाटो। अब सासूबाई काही घरेम छेनी, काही दिखारी कोनी, तर आपण बी काही पिणू केला। हा, आपण के पर ताव मारणू केला। पण येन काही मला एवढी सपडका चालरो सासूबाईरो। काही किती लिदी भगोनी, लगेच एक उकळा माई दूध गरम वेगो। पेनार काळे मोठे गिलास रकस। गिलासे उंदा लिदी दूध, उंदा लिदी, सकर घाल दिनी, घी घाल दिनी। पेनार काळे घी बी घणो ओरिजिनल रकस। अब घी बी वो डुप्लिकेट वेगोच। तो घी दूध घाल दिनी, सकर घाल दिनी। मोठो गिलास रकस, बापू केते ते नी, पेनार काळे। अब गिलास भर लिदी, फुल भरन ताणी, भर लिदी, भर लिदी। जत काही सासूबाई सपडका चालरो, वतच जान धरस गी। काही किती? सासूबाईरो कोटम जाणताणी बोडी बाई भरागी। भराते साथ भरागी नी। अब एकमेके समोर टकत देखेन लगी नी, जस काय महाभारतच यावळो होता। टकत देखेन लगी, एकमेके लटाच पकडच काय को आप काय वस। पण सासूबाई भारी हुशार, हा? बोडी बाई भारी हुशार सासूबाई, पण बोडीपेक्षा सासूबाईर अधिकार जास्त रच। पस काय कच? कोण? मा कच, मा। सासूबाई कच, सासूबाई कच, "ए, किमाई केलाक तू?" केन कच? बोडी बाईन कच। बोडी बाईन काय कच? "ए, किमाई केलाक तू?" हनू केतेक साथ बोडी बाई बी विचारेम पडगी। बोडी बाई विचारेम पडगी। अब काई करू केलाक, आपण बी काई आयडिया करू केलाक। अब किमाई के, विचारेम पडगी। पस काय कच, "मा, ए मा, मा, तू बन दूधेर अन बन सकरेर केलागो, शेवे खारी छी केलाक तू, तार करता म दूध लाई छू केलाक, ल केलाक।" हनू केणो, अन मा काय किदी, पटकन परात हेट मेल दिनी, गळ लागी। जू याडियो, तम बी तमार बोडीन दुसरे घरती लावचो, बेटी समजो, तमार बेटी दुसरे घर, ओन बी बेटी समजो। दुसरे घरती तम बेटी लावचो, ओन बी तमार बोडीन म्हणजे बेटी समजो। तो असो प्रेम, सासू बोडी एकमेकेर प्रेम रेदो, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। तो ई प्रेम सबसे ऊंची, प्रेम सगाई, अद्भुत महिमा प्रेम, कहा तक करूं बड़ाई। अर्जुनेर प्रेम ई कृष्ण भगवानेर हेतो, जो बापुरो प्रेम आपणे सारी गोर बंजारा समाजेप छ। परिपूर्णतम साक्षातम श्रीकृष्ण नान्य एव हि एकम कार्यार्थम आगत्य कोटी कार्य चकार हा। कृष्ण परमात्मा एक कार्य करेन आयतो, पण कोटी कार्य करताणी चले गो। जो ईश्वरसिंग बापू आपणे बंजारा समाजे करता एक कार्य करेन आयते, पण कोटी कार्य करताणी चले गे। करताणी सेवालाल महाराज, आपण निसा सेवा भाया, सेवा भाया करू कराचा। सेवा भायान जे बंजारा समाज आंबलेम वजाळेम जर लाय, तो ईश्वरसिंग बापू लायो। आपणे पहिले जयंती कोनी येती आपणे समाजेम, पण बापू आये जना ते आपणे जयंती कणी। सेवालाल महाराजेरो लीलामृत ग्रंथ 15 अध्याय शिवचरण बापू लखन चले गेच। आपणे श्रीमद भगवत गीता 11 ग्रंथ आपणे बंजारा समाजे करता लखन चले गेच। आणि आयेवाळा महाशिवरात्रीन श्रीमद भगवत गीता आणि सेवालाल लीलामृत ग्रंथेरो प्रकाशन यावळो छ, मंत्री नुकुर हाती उभी संजय भाऊन बोलायचं, आमंत्रण किदे जाम। तो ओर प्रकाशन ये आणि जेणेकरण आपणे आयेवाळ पिढीन वाचे करता उरेणू करताणी सेवालाल हाप्पा बदू पुरा, आले भीमा धर्मिणीच्या उदरा, रामाव तुकडी भीमा नायकाच्या घरा, नंगारा नांद गर्जतसे। ई श्लोक सेवालाल महाराज लीलामृत तिसऱ्या अध्यायम छ। आणि बापूजी जे लखन चले गे आपणे बंजारा समाजे करता, आयेवाळ पिढीन वाचे करता, हे म्हणजे आपणे करता एक लेख पुरावा आपणे समाजे करता, आपणे आयेवाळ बालबच्चा करता, भविष्य पिढी करता छ। करताणी याडियो भेनो, दर्श परश मजन रूपाना, हरी पाप कहूं वेद पुराणा। ईश्वरसिंग बापून जसो प्रेम दिने, शिवचरण बापून जसो प्रेम दिने, वसो ज्ञानेश्वर माऊलीप वसो प्रेम रेदो। समाजेर प्रेम, हे प्रेमच महत्व छ। कोई केरी धन दौलत मागे नी, फक्त प्रेम। समाजेम प्रेम महत्व रच। प्रेम आणि कीर्ती ही जगेम अमर रच। अस्थिर जीवित लोके अस्थिर धन यौवन, अस्थिर पुत्र दाराश्च धर्म कीर्ती द्वय स्थिर। अस्थिर जीवन यौवन पुत्र दारा या अस्थिर छ, स्थिर जगेम कीर्ती आणि नाम, जगेम मरावे परी कीर्ती रूपी उरावे। तो कीर्ती अमर रच। करताणी सज्जनो, सेवेन एकणा ऊंच हात करो, तन मन धनेती एकणा बापुरो नाम लो। यात काई करेरो, वाजे टाळ टाळ्या टाळी, होय होळी विघ्नाची, महापापे रासी, तीही केल्या होळी, वाजविता टाळी, संत ईश्वरसिंह बापूच्या नामे, संत सेवाभायाच्या नामे। सेवाभायार नामेती टाळी वजाय, ईश्वरसिंग बापूर नामेती टाळी वजाय, शिवचरण बापूर नामे टाळी वजाव, रामराव बापूर नामे टाळी वजाव। टाळी वजायती संत काई शे संत सारखेच, पण हे भेदभाव करेवाळा समाजे माई नायकडा, हे समाजेर सारी सत्यानाश करनाके। करताणी संत संत योग्याच्या खुणा योग्याच जाणे। करताणी सज्जनो, एकणा सेवेन ऊंच हात करो। परदारा परधन परनिंदा परपीडन सांडूनिया भजन हरीचे करा। तो वजाव सेवेन टाळी। ए राधा, राधा कृष्ण राधा। ए राधा, राधा कृष्ण राधा। राधा, राधा कृष्ण राधा। ए राधा, राधा कृष्ण राधा। राधा, राधा कृष्ण राधा। ए राधा, राधा कृष्ण राधा। राधा, राधा कृष्ण राधा। ए राधा, राधा कृष्ण राधा। राधा, राधा कृष्ण राधा। ए राधा, राधा कृष्ण राधा। हो, हो। वजाव मत, कोण बोलरो छ, कोण न बोल, हमज काई हो। हे कोठा मिले काई? हा? इकडं महिला मंडळ बोले पाहिजे, तम बोलो। वजाव मत कुदम कोई। ए राधा, राधा कृष्ण राधा। राधा, राधा कृष्ण राधा। हो, देखो, एवढी महिला मंडळीर गळो अन मनक्यार गळो म्हणजे, आपणो गळो म्हणजे कागला नाय, कुर्र गळो निकळो। आणि एवढी महिला मंडळी गायन कोबल केतने म्हणून लता मंगेशकर गायन कोकिळा। गायन कोकिळा केतने। अब आपणेन सरकार आरक्षण द्यावं करते। हा, आरक्षण करता घणे लढ रे ते। 50% आपणेन आरक्षण महिला मंडळीन मळगोच। जू याडीओ भेनो, तम काई कुचरे कोनी किदी, तमेन बापूरो शुभ आशीर्वाद, शतकोटी आशीर्वाद। शतकोटी अपराध सहस्राणि क्रियन्ते अहर्निशं मया, दासोऽहमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वरि। अहं अन्यं न जानामि न जानामि विसर्जनं, पूजा चोऽहं न जानामि शमयन्ता परमेश्वरि। मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरि, यत्पूजितं मया देवि परिपूर्ण तदस्तु मे। परिपूर्ण ईश्वरसिंग बापूरो शतकोटी आशीर्वाद। करतानी वजाव आपसे। ए राधा, राधा कृष्ण राधा। ए राधा, राधा कृष्ण राधा। राधा, राधा कृष्ण राधा। ए राधा, राधा कृष्ण राधा। राधा, राधा कृष्ण राधा। ए राधा, राधा कृष्ण राधा। राधा, राधा कृष्ण राधा। ए राधा, राधा कृष्ण राधा। राधा, राधा कृष्ण राधा। ए राधा, राधा कृष्ण राधा। राधा, राधा कृष्ण राधा। ए राधा, राधा कृष्ण राधा। बोलो सेवालाल महाराज की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। संत शिवचरण महाराज की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। 2 मिनिटे करता जशक भावपूर्ण श्रद्धांजली देना का, कारण सवारी आज एक म्हणजे हमार कार्यक्रमचं म्हणजे हमार थांबणो कोनी आळो, करता आंग हमेन जायचं, करतानी सेवेने उभे जाव, मंत्र पुष्पांजली आहे। करतानी हमार झिपाबाई शंकर पवार स्वर्गीय या या श्रिया स्वयं सुकृतीनां भुवनेषु लक्ष्म्या, पापात्मनां कृतं देशबुद्ध्या सदा सततं कुलजनं प्रभवस्य लज्जां नत्वां नताः स्म परिपालय देवि विश्वम्। विश्वमयती चेतन रूपेती वास करेवाळ जगज्जननी जगदंबा जगद्गुरु सेवालाल महाराज, राष्ट्रयोगी श्री संत ईश्वरसिंग बापूजी, हमारा स्वर्गीय कैलासवासी गंगा भागीरथी झिपाबाई शंकर नाईक पवार इंदुर आत्मान चिरकाल सुख शांती मळ अशी सेवाभायार चरणी, ईश्वरसिंग बापू चरणी प्रार्थना कराचा। 2 मिनिटे करता मौन पाळो, हेठ हात छोडो आणि 2 मिनिटे करता आखी मिचो आणि ध्यानस्थ हो। मंत्र पुष्पांजली आहे। हरि ओम। शांति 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 हरि ओम। पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णाय पूर्णमुदच्यते, पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। हरि ओम। असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मामृतंगमय, मृत्योर्मामृतंगमय। सावधान। हरि ओम। शांति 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 हरि ओम। शांति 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 हरि ओम। हरि ओम। शांति शांति शांति। जय ईश्वर, जय ईश्वर, जय सेवालाल। महाराज की जय, भगवान की जय, की जय, महाराज की जय।